रामकृष्ण हरी। एक साकी केरच मन, बारक्या छिजापरे सारू करन, करमणूक करन। अबे तो आजकाल सिरियलेरो जमानो छ, ओर माई सिरियल देखस, से एवढरो ओवढरो देखस, पण साकी पहिला दादी नानी केती ती जको साकी अबे कोई केनी। वो साकी वो म केवाळ छू, बारक्या छिजापरे ज्ञानेरी, थोडा विचारेरी साकी संभळाव, सांभळो आणि ओर ऊपर तम कमेंट करो। ठीक छ, एक गाम हेतो, एक गामे माई जो कोणी एक कोर रेतो तो, ओन जको एक बेटी हेती, ओर याडी कोनी हेती। दोई माँ बेटा ज हेते हो, जको ओन कृष्ण भक्ति करेरो घणो मोटो छंद हेतो। ओर बाप पेटे सारू जो कोणी काई करेवाळो, वो सारंगी वजातो तो पहिला। पछ वो सारंगी वजावा, वो बारकीस वर्ष, 1.5 वर्षेर बेटी हेती। जो कोणी नु मस्त ओर ऊपर डान्स कर, नाच, गीत गाव। आणि हे करतू करतू माई दाडे ती दाड जारे ते, छोरी मोठ वेती जारी ती, बाप ऊज वजातो तो वाजा। आणि पछ रेरो कत, घर कोनी हेतो, तो कृष्ण मंदिरे माईज रेते ते हो। पछ वो कृष्ण मंदिरे माई रेते रेते ओन भक्तिरो येड लागो। मीरा नाम हेतो पुंडीरो। मीरा वतज रेलेगी, मीरा मोठ वेलेगी दाडे ती दाड। आणि वत पछ भक्ति भाव, वो संप्रदायकेर सन्निधे माई आतानी ओन अतरा आनंद वाट कि ओन से भुलाज गोतो सारी जग। आपणेन अतराज मालम हेतो कि ये मंदिरे माई भगवान रच, ये भगवानेर चरणे आपण राचा। हाईज भक्ति करणू, हाईज ई करणू करन वतज रेवाळू। वतज दोई माँ बेटा रेते ते, पछ जको आंग मोठ हेगी। मोठ हेगी जना गामेवाळ, पंचायतेवाळ विचार किदे कि सारी गामेरज बेटी हेती, से लाड करते ते, से प्रेमेती ओन वो बलाते ते, सेर वात सांभळती ती। अन ऊ जना भजन कर, आरती कर, जना सारी गामेवाळ ओन जो कोणी ई करते ते, देवेर पूजा करते ते, अतरा मान मळगो तो ओन। जना बेटी अबे तार काई हमार काई सेर सारकाच बेटी, काई करन वो के गामेवाळ विचार किदे, ओर बापेन बलान कच, बा आपण तार बेटीर वाया करना का अबे, मोठ हेगीच, दे लेन आवगी जको बेटीच रकाडन चालेनी है। तो ओर बाप क्यो, म देवाळो तो काई देवाळो, म आत देवळे माई भक्ति करूचू, मळ जको प्रसाद खाऊचू, अन आतज रूचू, कोई द जको लता कपडा पेरन, मार मिळकत तो काई छे, अबे म बेटीन देऊं तो कू वळाऊं? गामेवाळ कच कि तू काई काळजी कर मत बा, हम छानी आत वळायवाळे, आपण सारी गामेरज बेटी छू। हाई करन केताणी वो विचार करताणी एक जागेती एक पामणो आचोसो छोरा देखन गामेवाळ भळन वाया करा नाकच। वाया करा नाके जना डगर जाऊ, धणीघर डगरगी। अबे बापेन सुनो लागे लागो, काई करू, मार मीरा छे, मार मीरा छे। आत वत मीरा देखे लागो, ओन सारका ओर सवय हेती उठतू बेसतू मीरा, मीरा, वय भी उठतू बेसतू बाबा, बाबा करन ओन ई करती ती। जको ओर काने पर सोरा पड, एवढी ती हकारीच काई, ओवढी ती हकारीच काई करन चारी वडी हिंड फरन देखेवाळो। पण ओन कती बेटी दिकायनी। अबे भगवंता कू करू, काई करू, किम दाड काढू आंगेर, हाई करन विचार करच ऊ। अबे देवेन भी सवय लागी ती ओरो वाद्य सांभळेरो। जको ऊ सारंगी वजार छोड दिनो भगवानेर कुंडा। फक्त एकच वेळ वेगो ओन की मार बेटी कत डगरगी, मार बेटी अच्छे, हाई विचार ओर माते माई आये लागो। बेटी सारू काळजी करे लागो। पछ भगवान काई कच, एक दाड जको अचानक गायबज हेजावच ऊ। वत रेनी महाराज बुढ़िया, बाप वो कुण रेनी वतू। रेनी जना जो कोणी वो गामेवाळा आताणी देखस, कच आतेरो महाराज कत डगरगो, कत डगरगो, बुवा कत गयो, कत गयो, हाई करन केन वो विचार करत, तो बुवा काई छे, छे जना ओन वाटस बेटीर गामेन गयो वे पामणो हाई करन। पछ बेटीर गामेन गयो वे एक दी दाड, तीन दाड, आठ दाड, गामेवाळ से जको वाट देखस। पछ आयेज नी, आयेज नी जना कोई एकलो जाताणी वो बेटीर गामेम चौकशी करस की तार बाप आत आयस काई बेटा? तो वो कच आय कोनती मार बाप, एवढी मारकन आयच कोनती। आय कोनती तो कत गे केन एवढी ओवढी धुंडस करस पछ कत्ती ओनेन लाभेनी। लाभेनी जना ओनेन हाई वाटस। काई डगरगो, कती तीर्थयात्रान डगरगो, काई येगो, काई मरगो, काई किदो, केन मालम, पण ओर आठवण करन आपण जको आत एक समाधी भांदा। हाई केताणी ओर नामेती एक बारक्यासो देवळ भांद नाकच, समाधी भांद नाकच, दाडी पूजा अर्चा ओर भी करस। करस जको एक दी वर्षेर लारती, वो अचानक आताणी मुंडा हुबरे जावस। जे तू कत वेतो बुवा महाराज, तू कत्ती आयो, कत्ती आयो कच जना ऊ कच की म तो मार बेटी घर डगर गोतो, मीरा घर। तो मीरा घर गेतो, हम तो मीरा घर जान चौकशी करन आयचा, वत ग्यो कोणती तू? अरे, वो मीरा कन कोनी क लागो, ई मीरा क लागो, मार राधा राणी मार मीराच क लागो। ओर कन गेतो, मन देव मंदिरे माई रोतो रोतो बेटो तो म मंदिरे माई गियो, जको गर्भ घरे माईती मंदिरे रे, मार हात पकडताणी जकोणी मन परले लेन डगर गे। परले गे जको वत विष्णु भगवान है सुतोरो, ओर हातेट दास दासी, वत कतरा मोठो नाम कीर्तन, कतरा भजन वो चालरो क लागो। म दाडी वत वजायन कार्यक्रम करतो तो क लागो वत। अन आबे जको मन तार वजी जो होटो तार बेटी तोन हारदे करी रोरी केन मन होटो मेले साई करन कस। अरे भगवान कस, धन्य गे कस येर पूजा, येर भक्ति, येरो भोळो भाव। हाई करन केताणी गामेवाळ जको से ओन आताणी नमस्कार करस, ओर पगू पडस, ओर पूजा अर्चा करस। आणि देवेन भक्ति करन प्रसन्न करे सारू घणो काई लागेनी। आपणेन काई वाटस, देवेन जावस बकरा काट, कती काट, वसो काई लागेनी। देवेन फक्त भाव लागस, आपण आत्मारो भाव लागस। मने पासून जे देवेन भक्ति करन हारदे करस, ओर मुंडाक देव आताणी संकटेर टाइमेन हमखास उबर जावस। ई तो वात खरच, आणि खरच 100% खरच। आणि ये वातेर जकोणी म स्वतः प्रूफ छू, कारण मन भगवान आताणी भेटगोच। मार ऊपर असे संकट आये, असो वेळ आयो, भगवान मन पार पाडनाको माहिती। मार भी मोठ कहाणी, एकांद व्हिडिओ मार भी कहाणी घालियो म। जय श्री कृष्ण।